कोरोना वायरस के फैलाव के खदशे के पेश नज़र पाकिस्तान और ईरान की सरहद की बंदिश के नतीजे में सरहद पर फंसे 300 से ज़ायद ज़ायरीन और ताजरों को जुम्मा को पाकिस्तान में दाखिले की इजाज़त मिल गई है। ताहम अब भी पाकिस्तानी ज़ायरीन की बड़ी तादाद ईरान के मुक़द्दस शहरों कुम और मशहद में फंसी हुई है। जुम्मे को जो अफराद पाकिस्तान में दाखिल हुए इनमें भी अक्सरियत ज़ायरीन की थी जो गुज़श्ता चंद रोज़ से पाकिस्तान की सरहद के करीब ईरानी इलाके में मौजूद थे। नाजरीन, तफ्तान के असिस्टेंट कमिश्नर नजीब कम्बरानी का कहना है कि 54 ज़ायरीन ईरान के इन इलाकों से आए हैं जो कि कोरोना वायरस से मुतासिर हैं, इसलिए इन्हें निगहदाश्त के लिए करंतना मरकज़ में रखा जाएगा। ताहम असिस्टेंट कमिश्नर का ये भी कहना था पाकिस्तान आने वाले ताजरान इलाकों में नहीं गए जो कि कोरोना से मुतासर हैं और इन्हें स्क्रीनिंग के बाद जाने दिया जाएगा। नाजरीन, तफ्तान में कायम करंतना के मरकज़ में पहले से 250 के लगभग ज़ायरीन मौजूद हैं और असिस्टेंट कमिश्नर के मुताबिक इन्हें क्लियरेंस के बाद इनको इनके इलाकों के लिए रवाना कर दिया जाएगा। नाजरीन, पाकिस्तान से हर बरस हज़ारों शिया ज़ायरीन ईरान में मुकाम मुक़द्दसा की ज़ियारत के लिए सफ़र करते हैं और इनमें से तकरीबन तमाम ही मशहद और कुम का रुख ज़रूर करते हैं। नाजरीन गिरामी, मशहद में शियों के 8 इमाम के हरम से चंद मिनट की दूरी पर फलके आब के इलाके में वाक़ एक होटल में पाकिस्तान के शहर कोयटा से ताल्लुक़ रखने वाले सैयद मुजतबा हसन और इनके ख़ानदान के दीगर 4 अफराद मुकीम हैं। ये लोग तकरीबन 17 रोज़ कबल ईरान पहुँचे थे। मुजतबा हसन का कहना है कि वो खुद को होटल में महसूस कर रहे हैं और चंद रोज़ पहले तक ऐसा नहीं था। आगे बढ़ने से पहले आप हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए ताकि मज़ीद मालूमाती वीडियोज़ आप तक पहुँचती रहे। हसन ने यह भी बताया कि होटल की खिड़की से बाहर झांको तो वीरानी का एहसास होता है। जुम्मे को नमाज की गर्द से हज़ारों अफराद इमाम रज़ा के हरम का रुख करते थे, लेकिन इस जुम्मे को हकाम ने ऐलान कर दिया था कि बाजमात नमाज हरम में अदा नहीं की जाएगी। इनका यह भी कहना है कि हम लोग जो राशन साथ लाए हुए थे वो तकरीबन ख़त्म हो चुका है, बाहर से कुछ नहीं मिल रहा, यहाँ तक कि अद्वियात और मास्क तक इस वक्त मुयस्सर नहीं है। और ये भी बताया है कि होटल से बाहर ना सिर्फ फ़ज़ा बदल चुकी है, ईरानी शहरियों का इनके साथ रवैया भी बदल चुका है। वो कहते हैं कि तुम पाकिस्तानी ये वायरस साथ लेकर आए हो, यहाँ तक कि हमें कोई दुकान पर सौदा सलब तक नहीं देता। हसन के मुताबिक वो कहीं आ जा भी नहीं सकते। हकाम ने बताया है कि भीड़ में वायरस के फैलने का खतरा बहुत ज़्यादा होता है। इस वक्त हसन और इनके साथ मशहद में मौजूद दीगर पाकिस्तानी शहरियों की तमाम तर तवज्जो ईरान से निकलने पर मरकूज़ है, मगर ये इतना आसान नहीं। पाकिस्तान ने जहां ईरान के साथ अपनी सरहद बंद कर रखी है, वहीं फ़ज़ाई सफ़र भी मुअत्तिल है। हसन और इनके ख़ानदान को वायरस से भी ख़तरा है और इनका वीज़ा भी ख़त्म हो चुका है। वो वीज़े की मुद्दत में इजाफ़े के लिए मुकामी ईरानी एजेंसी गए थे, लेकिन इन्होंने मिलने ही से इनकार कर दिया। हसन का दावा है कि पाकिस्तान के मुकामी कौंसल खाने से भी इनको कोई मदद नहीं मिली। ईरानी हकाम कहते हैं कि हमारे दरवाजे तो खुले हैं, आप वापस जा सकते हैं, मगर आप ही के मुल्क के नखरे ज़्यादा हैं। हसन ने यह भी बताया है कि जुम्मे को 4 बसों में सवार 200 के करीब पाकिस्तानी ज़ायरीन ने मशहद से निकलकर सरहदी शहर जहदान जाने की कोशिश की, मगर इन्हें शहर में दाखिले से कबल ही रोक लिया गया। अब वो सड़क पर बेयारो मददगार पड़े हुए हैं। यहाँ की एक वजारत का तहरीरी हुक्मनामा मेरे पास मौजूद है, जिसमें ये लिखा है कि गैर ईरानी ज़ायरीन को सराय वगैरह में जगह ना दी जाए। हसन के मुताबिक जहदान सरहद पर रुके पाकिस्तानी ज़ायरीन से इनका राब्ता हुआ तो मालूम हुआ कि इन्हें किसी सराय में भी जगह नहीं मिली, यहाँ तक कि इन्हें शहर में भी दाखिल नहीं होने दिया गया। यहाँ सर्दी बहुत है और वो सड़क पर पड़े हैं। नाजरीन, जिस जगह हसन और इनके ख़ानदान के अफराद ठहरे हैं, इससे कुछ ही फासले पर बाज़ार रज़ा में वाक़या चंद होटलों में पाकिस्तानी ज़ायरीन के 3 से ज़्यादा काफ़िलों के लोग ठहरे हैं, जिनमें अक्सरियत ख़वातीन और बच्चों की है। इस काफ़िले के सालार राना तौसीफ का ताल्लुक पाकिस्तान के शहर लाहौर से है। इन्होंने बताया है कि इनके काफ़िले में मौजूद लोगों की वापसी की परवाज़ें
قطر اور امارات ایئر لائن پر بک تھی مگر وہ معطل کر دی گئی ہیں۔ ہم اپنے پروگرام کے مطابق جو راشن لے کر آئے ہوئے تھے وہ ختم ہو چکا ہے۔ لوگ جو پیسے اپنے ساتھ لائے تھے وہ بھی ختم ہو گئے ہیں اور ان کے قافلے میں موجود افراد اب شہر کے ان علاقوں کی طرف نکل رہے ہیں جہاں انہیں سستی رہائش مل سکے۔ کوئی سستا ہوٹل تلاش کریں گے یا پھر جو مہمان سرائے ہیں وہاں رکنے کی کوشش کریں گے۔ جہاں 3 وقت کا کھانا کھاتے تھے اب 2 وقت کا کھائیں گے۔ رانا توصیف کا کہنا ہے کہ مشکل کے اس وقت میں وہ اپنے ملک کی حکومت کی طرف دیکھ رہے ہیں اور وہی ان کی مدد کر سکتی ہے۔ ناظرین، لاہور کے رہنے والے 2 دوست سید کاظم عباس اور میاں حسن بادشاہ بھی خیابان امام رضا کے علاقے میں ایک ہوٹل میں مقیم ہیں۔ کاظم عباس نے بتایا ہے کہ انہیں بازار جانے کے لیے بھی مکمل تیاری کرنا پڑتی ہے۔ کھانا تو ہم خود پکا لیتے ہیں لیکن مسئلہ یہ ہے کہ بازار بند ہے۔ ہمارے پاس نمک مرچ بھی ختم ہو چکا ہے، پینے کا صاف پانی بھی نہیں ہوتا اور باہر سے ہی خریدنا پڑتا ہے۔ ہم جو بجٹ لائے تھے وہ سارا ختم ہو چکا ہے اس کورونا کی وجہ سے۔ قاسم کا کہنا تھا کہ شہر میں سنسنی کی کیفیت طاری ہے، لوگ اجنبیوں کی طرح برتاؤ کرتے ہیں۔ جو ہجوم ہم جب آئے تھے تو نظر آتا تھا اب وہ نہیں ہے، کوئی بات نہیں سنتا، کسی سے اگر راستہ سمجھنا ہو اور اسے فون پکڑاؤ وہ فون نہیں پکڑتا ہے۔ کاظم عباس نے یہ بھی کہا کہ انہیں یا ان کے کسی بھی جاننے والے میں تاحال کورونا کی تشخیص نہیں ہوئی ہے۔ ان کے پاس سرٹیفکیٹ موجود ہے جس میں لکھا ہے کہ ان کا ٹیسٹ منفی ہے، تاہم وہ خوف زدہ نہیں ہیں۔ ابھی تو ہمیں شکر ہے کورونا نہیں ہوا، ہم بہت احتیاط کر رہے ہیں، لیکن ہم ڈرتے ہیں کہ اگر ہمیں وائرس لگ گیا اور اس وقت ہمیں کوئی ریلیف ملے تو کیا فائدہ۔ وہ جلد از جلد ایران سے نکلنا چاہتے ہیں۔ ان کی پرواز 4 مارچ کو طے تھی مگر انہیں بتایا گیا ہے کہ وہ معطل ہو گئی ہے۔ ان کا کہنا تھا کہ انہوں نے ایران میں پاکستان کے قونصلیٹ اور حکام سے رابطہ کرنے کی کوشش کی مگر کسی نے ان کا فون نہیں اٹھایا۔ ہم صرف یہ جاننا چاہ رہے تھے کہ کیا ہم کسی اور ملک کی طرف پرواز کر کے وہاں سے پاکستان کی طرف جا سکتے ہیں کیونکہ براہ راست پروازیں تو بند ہیں۔ ناظرین، حسن مجتبیٰ ڈار ایران کے شہر قم میں موجود ہیں جو کورونا وائرس سے متاثرہ بڑے شہروں میں سے ایک ہے۔ حسن ڈار نے بتایا ہے کہ ایسا محسوس ہوتا ہے کہ پورا شہر ہی بند ہے۔ ایرانی بہت ڈر گئے ہیں، وہ خود کو بہت زیادہ بچانے کی کوشش کر رہے ہیں، یہاں تک کہ کچھ دن پہلے تک وہ کسی سے سلام بھی نہیں لے رہے تھے۔ انہوں نے بتایا ہے کہ وہ جب قم پہنچے تھے تو اس وقت حالات ایسے تھے کہ ایرانی حکام زیارت میں زرعی کو ہاتھ تک نہیں لگانے دے رہے تھے، کوئی ہاتھ لگاتا تھا تو فوراً سپرے کر دیتے تھے۔ حسن مجتبیٰ کا کہنا ہے کہ انہوں نے بہت سے پاکستانیوں کو پریشانی کے عالم میں قم میں پھنسے ہوئے دیکھا ہے اور ان کے علم کے مطابق کسی میں وائرس کی تصدیق نہیں ہوئی، تاہم انہیں تشویش تھی کہ سرحد کب تک کھلے گی۔ حسن نے یہ بھی کہا، میرے پیسے ختم ہو گئے تھے تو میں نے گھر سے منگوا لیے ہیں، اب میں تو انتظار کر رہا ہوں کہ سرحد کھلے اور میں پاکستان واپس جاؤں۔ ناظرین، یہ تھی ایران میں پھنسے کچھ پاکستانیوں کی داستان۔ اس کے بارے میں آپ کی کیا رائے ہے؟ کیا حکومت پاکستان کو تمام پاکستانیوں کو آنے دینا چاہیے یا وائرس کے خطرے کی وجہ سے وہیں رکے رہنے دینا چاہیے؟ اپنی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور کیجیے گا۔ اس کے ساتھ آج کے موضوع کا اختتام کرتے ہیں اور ہر روز کی معلوماتی ویڈیوز کے لیے ہمارے چینل کو لازمی سبسکرائب کر لیں اور ساتھ ہی بیل آئیکن کو بھی دبا دیں تاکہ ہماری روز کی اپڈیٹس آپ تک بر وقت پہنچتی رہے۔